पूजन विधि के बारे ये सामान्य काल के 24वां एतवार सितंबर महीना के 17 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 18 वचन संख्या 21 से 35 तक। सुसमाचार पाठ के सुनाब। तब पतरस यीशु आय के कहला, हे प्रभु, अगर मोर भाई मोर विरुद्ध गुनाह करते रही तो काई धाव मैं उके माफ करबो? 7 धाव की? यीशु जवाब दिलाए, मैं तोर से नहीं कहा थो 7 धाव, मगर 70 गुना 7 धाव। यह कारण है कि स्वर्ग के राइज वो राजा नियर है कि जे अपन नौकर मन ठिन ले हिसाब लेजे खोजात रहे। जे खान वो हिसाब लेजे लगला से खान एक जन लाख रुपया के ऋण धरैया के ओकर सामने हाजिर करल गेलाक। ऋण चुकाए लगिन ओकर ठिन कोनवे नहीं रहे, से ले मालिक हुकुम देला कि उके ओकर स्त्री, ओकर छुआ पुता और ओकर सगरो संपत्ति के बेच देवल जाओ और ऋण चुकाल जाओ। इकर में वो नौकर मालिक के गोड़ तरे गिर के ई कही के अर्जी विनती करते रहे, मौके समय देऊ और मोय रावरे के सब कोनो चुकाई देबो। वो नौकर के मालिक के मुरुख सोग लगलक और वो के छोड़ देलक और ओकर ऋण के माफ कर देलक। जे कन वो नौकर बाहर निकललक से कन वो अपन एक जन संगी नौकर संगे भेंट होलक जे ओकर हराहरी 100 दिनार के ऋण धरैया रहे। वो के धैर्य सकड़ालक और ओकर टोटरी चीप के कहलक, अपन ऋण चुकाई दे। संगी नौकर ओकर गोड़ तर गिरलक और ये कह के अर्जी विनती करते रहे, मौके समय देव और मैं रौरे के चुकाई देबो। मगर वो नहीं मानलक और जाय के उके तब तक लगिन जेल में गुड़वाई देलक जब तक वो अपन ऋण ना चुकाई देवक। ये सब देख के ओकर दूसरा संगी नौकर मान ताव दुखित होलाइन और अपन मालिक ठिन जाय के सब बात बताई दिलाइन। तब मालिक वो नौकर के बुलाए के कहला, रे बदमाश नौकर, तोर अर्जी विनती के चलते मैं तोर सब ऋण के माफ कर रहा, तो जेले के मैं तोर ऊपर दया कर रहा, से लेके तो के हो अपन संगी नौकर ऊपर दया करे उचित नहीं रहे। और मालिक खिसाई के उके तब तक लगिन जान मरवा मना के हाथ में सौंप दिलक जब तक वो कौड़ी कौड़ी चुकाई ना देवक। अगर तोहरे अपन भाई बहन मन के सगरो दिल से माफ नहीं करबा तो मोर स्वर्गीय आबहो तोहर संगे उसने है करी। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को my father Frederick संतमायर SVD। आज के पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे ईश्वर बड़ से बड़ बड़ पाप दोष मन के क्षमा पाई ही होले अपन भाई बहन मन के छोट छोट भूल चूक मन के माफ करे हमार कर्तव्य है के तब हमरे ईश्वर के संतान कहल जायक योग्य बनाब। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है के जे नियर ईश्वर हमर बड़ बड़ पाप दोष मन के माफ करें से नियर हमार भाई बहन मन के छोट छोट भूल मन के माफ करे हमार कर्तव्य है के। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमरे के मानिक चाहे पालन करे के सबसे कठिन शिक्षा देवेन, वो है के दोषीदार मन के बारे दोषीदार मन के बेर बेर क्षमा करे। देवल पाठ में प्रभु यीशु दुई ठो सवाल के जवाब देवेन। पहला, एक दोषीदार के काई धाव माफ देवे चाहिए और दूसरा वो के का लगिन माफ देवे चाहिए, का लगिन माफ देवे चाहिए। वो कहें कि जे मन हमार विरुद्ध गुनाह करें से मन के 7 धाव नहीं मगर 70 गुना 7 धाव माफ करे चाहिए। इकर मतलब ये ना लगे कि यीशु हमरे के गणित पाठ अनुसार 490 बेर ये गुनाहदार के माफ देवे कहें, मगर ये गुनाहदार के बेर बेर चाहे बेहिसाब और बिना शर्त से माफ देवे चाहिए कहें। वो सिखाएं कि ख्रिस्तीय क्षमा के ना सीमा है ना शर्त है, ना सीमा है ना शर्त है। 70 गुना 7 धाव माफ करे के माने है के जाई बेर हमार भाई बहन मन गलती करबाएं, चाहे हमार विरुद्ध गुनाह करबाएं और कर लगिन पछताई के माफी मांगबाएं, ताई बेर उमन के क्षमा देवे चाहिए। का लगिन इकर जवाब के गोटे कहानी के माध्यम से यीशु देवेन, जेके बेदयालु नौकर के दृष्टांत कहल जाए। दोषीदार मन के क्षमा करे के मूल कारण ये है के हमरे खुद जन्म से लेके आज तक ईश्वर बड़ से हमार कितना ना कितना बड़ बड़ पाप दोष मान के बेहिसाब माफी पाही, बेहिसाब बेर माफी पाही। जेनियर ये कहानी के राजा अपन 1 लाख ऋण धरैया नौकर के उतना भारी ऋण के माफी करला, उतना भारी माफी पाई के हो वो अपन एक संगी नौकर के 100 रुपया, 100 रुपया के ऋण हो माफ नहीं करला। जाओ भी ईश्वर हमार बड़ बड़ पाप मन के बेर बेर क्षमा करे, केवले हमरे अनेक बेर अपन भाई बहन मन के छोट छोट भूल चूक और गलती मन के क्षमा नहीं करे। ई रकम के व्यवहार से हमरे 1 लाख रुपया ऋण धरैया आदमी नियर व्यवहार करिल। हमार ई नौकर लेखे जे मन गलती कई हैं से मन के धैर्य सकड़ाए और उमन के टोटरी चिपेक खोजिल, उमन के धैर्य सकड़ाए और उमानक टोटरी चिपेक खोजिल। ये लेके वचन संख्या 28 कहल, यानी खीस कोप के आइग से उमन के बेर बेर दागे खोजिल। इसन खरेक से हमरे ईश्वर बड़ से एक कोठू क्षमा नी पाही से नियर व्यवहार करिल। जे नियर ईश्वर हमार पाप ऊपरे दया करेन, ओहे नियर दूसरा मन के कमजोरी ऊपरे दया करती होले हमरे उकर असल छुआ पुता बनती। तब सोभे कहताई छुआ हो बाप नियर है के। जब हमरे अपन भाई और बहन मन के कठोर व्यवहार, झगड़ा, खराब बोली, नुकसान, धोखाबाजी, सतावट, अन्याय इत्यादि के माफ नहीं करिल, तब हमरे सब खान उमन के खराब व्यवहार के बारे में अपन मन में गलत सोच, गुस्सा, बदला ले चाहे उमन के गिराए के विचार के जमा करते रहिल। परिवार और अड़ोस पड़ोस में चाहे गांव घर में अनेक बेर दूसरा मन के ऊपरे गुस्सा रखे के कारण कोनो बड़ बड़ विषय नहीं रहेल कभी कभी, मगर छोट छोट विषय जैसन कि गाय गोरु, सुवेर, मुर्गी चंगना, मोर तोर चीज, मोर तोर जगह और दूसरा मान के मुंह से कहाल सुनाल कोनो गोटे गोइठ। हमरे के आज सोचे चाहिए का हमरे गाय गोरु, सुवेर, मुर्गी चंगना, छोट छोट चीज और दूसरा मन के मुंह से गोटे खराब शब्द सुने के चलते होवाल कहा कही और झगड़ा के बरस बरस तक मन में रखिल किए। अगर रखिल होले ईश्वर बड़ से बड़ बड़ पाप मन के क्षमा पाई के का फायदा है। आज के सुसमाचार पाठ के आधार में कहा बोले ऐसा गुस्सा के सोच मन के मन से हटाए लगिन। गुस्सा के जगह में मन में ऐसा सोचे चाहिए, अगर ईश्वर मोके जन्म से लेके आज तक कितना ना कितना बेर वो कर से हो ज्यादा बड़ बड़ पाप दोष मन के केर माफ दे हैं, हले काल लगिन मोय छोट छोट दोष मन के माफ नहीं करबो। और एक बेर अगर ईश्वर मोके जन्म से लेके आज तक कितना ना कितना बेर वो कर से हो ज्यादा बड़ बड़ पाप दोष मन के क्षमा दे हैं, हले काल लगिन मोय छोट छोट दोष मन के माफ नहीं करबो। यीशु आज के कहानी के जरिए बताए खोजन की अगर हमरे दूसरा मन के दिल से माफ नहीं करा होले स्वर्गीय आबा हो हमार पाप दोष मन के माफ नहीं करवाए। इकर माने का ईश्वर हमरे के शर्त ऊपरे माफ देवे, हमरे के शर्त ऊपरे माफ देवेन की माने माफ देवे लगिन शर्त लगाएन की माने ईश्वर ईसन कहेन की तोय तोर गुनाहगार मन के माफ नहीं देवे होले मोह तोर पाप। पाप के माफ नहीं करबो। का ईश्वर हमार खराब चाल के बदला गुराइन, हमार पाप दोष के बदला गुराइन की? बिल्कुल नहीं। असल बात यह है कि अगर हमरे जे मन हमरे के चोट पहुंचा लाई से मन के दिल से माफ नहीं करा होले स्वर्गीय आप बड़ से हो हमार पाप दोष केर माफ पावे केर लायक नहीं बना। इठिन हमरे माफी पावे केर अपन योग्यता के हेराई देवेल। इके बुझे के लगिन गोटे नमूना देवा। अगर हमरे कोनो नौकरी खोजे जाब होले हमरे के वहां अपन योग्यता केर सर्टिफिकेट मांगबे करबाई, चाहे देश विदेश के खेल कूद में भाग लीजे लगिन, हर एक टीम के काईटू खेल में काईटू खेल खेल के उकर में जीतेक आहे और जीत के अपन योग्यता के कमाए पड़े। नहीं होले देश विदेश के खेल में भाग लीजिए नहीं देवाई। अगर हमरे बेसीमान दयालु ईश्वर के संतान है कि होले हमर में अपन स्वर्गीय आबा के बेसीमा दया और क्षमा के कुछ ना क्षमा के गुण कुछ ना कुछ रहे चाहिए। माने हमर में अपन स्वर्गीय आबा के बेसीमा दया और क्षमा के गुण कुछ ना कुछ दिसेक चाहिए। नहीं होले हमरे अपन क्रिस्तियता केर चाहे यीशु केर चेला कहलाए केर सर्टिफिकेट के हेराई देविल, यानी ईश्वर बड़ से माफी पावे केर योग्यता के हेराई देविल। अगर हमरे ईश्वर बड़ से कईनो बेर माफी पावे केर अनुभव कई रही होले ई दया के दूसरा दोषीदार आदमी मन के हो बांटे चाहिए। नहीं होले हमरे ईश्वर से आज्ञा केर जीवन में औरे क्षमा पावे और उकर छुआ पुता कहल जाए केर लायकता के हेराई देवा। आज के सुसमाचार पाठ केर आखिरी में यीशु कहन कि हमार दोषीदार मन केर ऊपरे अब हमार दोषीदार मन के ऊपरे ऊपरे मन से नहीं मगर दिल से क्षमा देवे चाहिए। हमार दोषीदार मन के ऊपरे ऊपरे मन से नहीं मगर दिल से क्षमा देवे चाहिए। मगर दुई कारण लगिन ईसन करे हमार दिल नहीं माने। पहला कारण दोषीदार मन के वहे होए गलती मन के बेर बेर माफ देवे पड़ेल। दूसरा बिना शर्त से स्नेह वो मन के माफ देवे पड़ेल। दोषीदार मन के बेर बेर चाहे बेहिसाब माफ नहीं देवे लगी हमार मन में काईठू कारण चाहे बहाना रहेल जेके हमरे सही कारण सोचिल वाजिब कारण सोचिल सेखर से हमरे माफ देवे लगिन शर्त रखिल। हमार शर्त मन के लिस्ट के देखू। पहला शर्त है के बेर बेर माफ देले, आप बेर बेर माफ देले वो मन औरे वहे वहे गलती मन के करवाए। दूसरा फलना चाहे फलनी मौके कितना ना कितना बेर ठैक है, कितना बेर धोखा दे है, कितना बेर नुकसान करे, कितना बदनाम करे, कितना अन्याय करे, कितना झगड़ा करे। दूसरा ओके माफ देले उकर सामने सिर झुकाए पड़ी, वो जीत जाई मैं हार जाबो। तीसरा बहाना आगे अपने आई के माफ मांगो चाहे आगे वो सुधर जाओ उकर पाछे देखल जाए। चौथा बहाना माफ तो देबो मगर आगे वो जितना नुकसान करे से के बाहर देवक। यीशु कहें कि ये रकम के हिसाब खाता के बंद कर, ये रकम के हिसाब खाता के बंद कर और अगर मगर के बात के छोड़ दे। का लगिन? ये लगिन कि जेनी और ईश्वर के क्षमा में अगर मगर के बात नहीं रहेल वह नहीं हमार क्षमा में हो नहीं रह चाहिए। ईश्वर नहीं कहें कि अगर और एक बेर वह पाप दोष के नहीं करबे होले मैं माफ देबो। अगर हमार बैरी हमरे के कोनो भारी नुकसान कई रहे उके भारे को क्रिस्तिया प्रेम के मुख्य भागे के, लेकिन जब तक वो नुकसान नहीं भरी तब तब उकर से गोइठ बात नहीं करबो, उके जायसु भी नहीं करबो। ई कहे ख्रिस्तिया चाल ना लगे, ये अख्रिस्तिया चाल है के ईगो व्यक्तिगत मेल मिलाप नहीं होए लगे गोटे बहाना बन जाए। व्यक्तिगत मेल मिलाप होवे जैसन की गोइठ बात करे, एक दूसरा के घर आना जाना करे, परब त्योहार बेरा उमन के भेंट मुलाकात करे और नुकसान भरेक अलग अलग विषय है के, ये अलग अलग विषय है के और अलग अलग तरीका से और कभी कभी अलग अलग समय में समाधान करे चाहिए। जब तक नुकसान नहीं भर पाए, जब तक नहीं सुधर पाए, जब तक आय के गोड़ नहीं धर पाए, तब तक माफ नहीं देवल जाए। ईसन बहाना बनाई के महीना महीना बरस बरस तक खीस रोस रखे आज के सुसमाचार के शिक्षा के बिल्कुल उल्टा जाए। ढेर लंबा समय तक दिल में जमा करके रखल खीस को बैर भाव बदला घिन भाव हमार दिल और मन में एक रकम के विष बन जाए, एक रकम के बम बन जाए, एक को दिन विस्फोटन करी ढाव करके फट जाए। जेनियर वो ये विष हमार दिल में शांति के मार देवेल। अपन भूल चुक लगे माफ मांगे और दूसरा मन के भूल चुक लगे माफ देवे गोटे चुंबक लेके काम करेल जे ये बीस के उतराई के शांति और मेल मिलाप के खुशी के लाने। ये चुंबक खीस और बदला भाव के बीस के खींचेल। यीशु कहन की माफ देवे बेरा दूसरा मन काई बेर एक के गलती कही रही और आगे हों काई बेर हमरे क्षमा दे रही से के गाने नाखे, मगर ईश्वर हमरे के काई बेर क्षमा कही रही और करते रह पाए से के सोचे चाहिए। यीशु के अनुसार दूसरा मन के भूल कसूर लगीन माफ देवे के हिसाब खाता मन में नहीं रखे चाहिए, कारण कि ईश्वर खुद हमार पाप दोष के बेर बेर माफ करे के हिसाब बिल्कुल नहीं रखे। क्षमा देवे और मांगे से हमरे आत्मिक तौर से चंगा हुए और दुश्मनी के बीच से मुक्ति पावे। कभी कभी अपन गलती लगेन माफ मांगे बेरा मोय हर गेलो और मोर बैरी जितलक लेखे लगी एक घड़ी लगेन नम्र बनाब हले हमार जीत हमार हार जीत में बदल जाई। और एक बेर एक घड़ी लगेन नम्र बन के हमरे मान माफ मंगाब हले हमार हार जीत में बदल जाई। हार से जीत पाचे जब मेल मिलाप और शांति के चैन मिली वोकर तुलना में एक घड़ी हार माने कोनो ना लगे। प्रभु यीशु के ये शिक्षा से प्रभावित होई के कलीसिया के इतिहास में वोकर कईनो जन चेला मन जीवंत साक्षी दे हैं, जीवंत साक्षी दे हैं। नमूना लगिन मध्य प्रदेश के इंदौर डायसिस में सिस्टर रानी मरिया के बहन अपन दीदी के जान मरवा के जेहल में जाय के वोकर हाथ में राखी पर अपन राखी बांधला। वो बैरी वोकर दीदी सिस्टर रानी मरिया के दिन बेरा हैं बस गाड़ी से खींच उतराई के चाकू से 54 बेर 54 बेर मार मार के मोराई रहे। वो और ओकर सिस्टर रानी मरिया के बहन ओह सिस्टर है काई और ओकर परिवार के सबे मान इतना भयानक बैरी के इतना भयानक दोष के अगर माफ देवे पर लाए भले हमरे अपन घरक और अड़ोस पड़ोस के आदमी मन के छोट छोट गलती मन के कहाँ लगे माफ करे नहीं पारिल। इतना भयानक घटना के सामने हमार छोट छोट लड़ाई झगड़ा जैसन कि दूसरा मन के मुर्गी आई के हमार धान खाए के झगड़ा कहाँ है के कोनो ना लगे। अगर उके धैर्य के ढेर लंबा समय तक पड़ोसी मन संगे बेस लेके नी गोठियाब होले प्रभु बड़ से बड़ बड़ पाप दोष के क्षमा पावे के लायक खाईसन बनाओ। मगर गुनाहदार मन के माफ देवे उतना सहज ना लगे। ईगो हमरे मानवा जैत के स्वभाव में बिल्कुल नाखे। ईश्वर के कृपा और शक्ति बिना इके खारिक नहीं पड़ी। सेकर से माफ देवे के योजना के आगे मन में तैयार करे चाहिए, माने मन में जोर जोर से सोचे चाहिए और उके काम करे ले बेर बेर बिनती करे चाहिए, बिनती में सांस मांगे चाहिए। कोनो बेरा ईसन कई रही की बिनती, हे दयालु प्रभु परमेश्वर, जेले के रौरे हमर बड़ बड़ दोष गुन्हा मन के बेर बेर माफ करिल जब जब हमरे पछताइल। वह लेखे हमार भाई बहन मन के छोट छोट दोष मन के माफ करे ले हमरे के उदारता, साहस और बल देव, जेकर से कि हमरे मान ये दुनिया में मेल मिलाप के शांति के अनुभव करे पारब। आमीन।